वेद उपनिषद्वाणि अमृतवर्षप्रदायिने विघ्नराजाय विघ्नहन्त्राय विघ्नविनाय स्वरूपने मंत्रयोग घनतंत्र शोधनल शास्त्र साधनल साक्षिणे सर्वनरी संसेवित जीवित पुण्य पुरुष परमात्मने श्रद्धा सबूरि शिरिडी विहारि शिरसा नमामि साई प्रभो पंचभूतमुल प्रकृति क्लेशमुल कटीतुडैतिवि शिरिडीश भिक्षाटन वन शिरिडी निवासी भक्तावन हृदयाञ्जलि रक्षा कवच प्रदायक शौरी दीन जन प्रणवाञ्जलि योगी रूपधर खंड योग घन सिद्धि समन्वित साईशा भक्त जनावन हृदय विहारी काप्नीधारी जगदीशा अन्नदाता आश्रित जननेता अभय प्रदाता परमेशा परम दयाकर प्रणव शुभंकर प्रणुति परात्पर शिरिडीशा कलियुग कल्मष हर मे वरमुग वेलसिन दत्त स्वरूपुडवु मुनि जन सन्नुत महिमान्वित वर सिद्धि प्रदायक देवुडवु पलिके समाधि वरमे विभूति नम्मिन पेन्निधि सन्निधिलो कुलमत मेरुगनि करुणकु नेलवुग वेलसितिवయ్యా ఈ భూమిలో कर्म फलमने भिक्षाटनतो भक्तुल पापमुलडिगितिवि ज्ञान स्फूर्तितो मोक्ष दीक्षतो पतित पावनमु చేసితివి जनन मरणमुल पदमु తెలుపగా युग पुरुषुडिवै వెలసితివి अगणित गुणगण चरित लिखिंचग महाशक्तिगा निलिचितिवि चिन्मय रूप शांत स्वरूप सकल देवता मणिदीप सकल शक्तुल सर्व सिद्धुल साक्षि स्वरूप यतीश्वरा सत्य रूप धर सत्व गुणान्वित नित्य निर्मला दिगंबरा सर्व रोग हर योग मुद्रधर ज्ञान योग पुरुषेश्वरा भक्त जनावन दीक्षा व्रतुडवु भक्ति मुक्ति वरदातवु भगवद्गीतकु भाष्य प्रवक्तवु भव भय विमुक्ति कर्तवु रागद्वेषमुलु కలిమిలేములు ఎరుగని మానుష రూపధరా కరుణ రసానిధి దయాపయోనిధి నీదు సమాధే ఎన్నిదిరా మత్సపతి మది పిలిచిన దైవమ చాందు పాటిల్ని బ్రోచిన దైవమ శ్యామానమ్మిన సద్గురు దైవమ మైనా తాయిని కాచిన దైవమ బాయి జమాతకు మోక్ష ప్రదాతవు తాత్యా పాలిట ప్రాణదాతవు గౌలీ బువాకు విఠల దేవుడవు భోజో కరునికి దత్త దేవుడవు యోగ శక్తితో వెలిగి ధునిలో పాప సంహారమునరించితివి మహిమ చూపగా జనుల కావగా మరణ యోగము జయించితివి सूर्यनेत्राय पूर्णचन्द्राय व्योमरूपाय महात्मने सर्वधर्म संस्थापक धार्मिक दक्षक रक्षक चिदात्मने सिद्ध संकल्प चित्त सौंदर्य मुक्ति प्रदायक स्वामिने पद्मपादाय पद्महस्ताय पद्मनाभाय प्रकाशने एकवक्त्राय शोकनाशाय परमशान्तस्वरूपने योग